हे। इती आ बे। तुमन इती आ। बे इती आ। अरे मैं काम करत हों, ए डहर आ। ए यार, दिमाग खराब करके रख दे। ए, ए, कैसे? तोला बुलात हन, समझ नहीं आय का? का होगे? बुलात हन तो समझ आथे कि नहीं आय? तुमन नहीं आ सको। आ गे हन, समझ नहीं आय का तोला? काबर? अबे, वो रास्ता कहाँ गे हे करके पूछे बर बुलात हन। नहीं जानो। अबे! काय? रद्दा बताने, नहीं बताने तोला? का मैं ठेका ले हों? साले ठेका वाले, साले ठेका मारो। अरे रद्दा पूछे बर बलात हन, तभे आवत नहीं हे। का बहिनी, एमन के ठेका ले हो बताए के? बने कहा गा, रद्दा बताए के तो ठेका ले हे का? तुमन ह अइसे मत गोठियाए करो। सही तो कहाथे। ये ह तोर भाई हे वो। त कइसे? ये तो पूरा लिड़िंग लाड़ंग दिखथे। अउ तुमन कितना सुंदर सुंदर दिखत हो वो। सोझ बाय गोठिया कथों। तोर भाई हे वो। हाँ। अउ तुमन इहाँ खेत में काम करत हो वो। त नहीं दिखथे तोला? ये ददा रे, दिल पिघल गे भाई। ये मन इतना सुंदर सुंदर लड़की मन खेत में काम करत हे। आय। त तोला का करना हे? अच्छा नी लगे वो, तुमन ला काम करत देखत हन ना, त हमर मन के ना दिल हा नी मानत हे वो। तुमन मोर भाई ल काबर मारत रहे हो, तेला बताओ पहिली। हमन हा तोर भाई ला रद्दा पूछत रहेन, त नी बतात रिहिस, त मारेन वो। सही त कहाथे। तुमन ला देखथन ना काम करत, हमर दिल हा इतना धुकुर पुकुर। अबे चुप बे। ते चुपचाप अड़ंगा भर मत डाले कर ना, बीच में अड़ंगा भर मत डाले कर, ते चुप रह। त बने त कहाथे, मोर भाई हा तुमन ला रद्दा बताए के ठेका ले हे का गा? रद्दा बताए के ठेका नी ले हे, त ते मोला एती के रस्ता बता दे। अउ ते ह चल इती के रस्ता बता। अबे ए, ए, छोड़ रे, ए, छोड़, हाथ ला छोड़ो, हाथ, ए, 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 अरे, अरे, ए, चुप। हाथ ला छोड़, ए, चुप। ए, ए, अरे, अबे, ए, छोड़, छोड़ ओकर हाथ ला। ते ह ज्यादा समझ आथे का? ये मन ला लगात रे। तुम्हाला ज्यादा समझ आथे का? कैसे? अबे, ए, का मुचुर मुचुर करत हस रे? बस चुप रह, नहीं चल देख। एक तो हमन घर में हमर ददा के मारे परेशान बहिनी, अउ एमन आके हमर भाई मारत हे। घर में परेशान हन किथे यार? तुमन परेशान हो वो? त तुमन का जानो? काबर परेशान हो नोनी हो? हमर ददा के मारे हो। तोर ददा के मारे? का होगे? का होगे? का ऐसे समस्या आ गे तुम्हार ऊपर? बताओ। बताओ, बताओ। देख ना, कभू जिंदगी में हमन घर ले बाहिर कदम नहीं निकाले रहेन, ते वहाँ हमन ला खेत खार वो तुम्हार शकल सूरत से दिखत हे, पहनावा ओढ़ावा से दिखत हे। अच्छा नहीं लगे भाई। हाँ। तुमन ला देखत हन काम करत ना, हमर आत्मा दिल गवाही नहीं देत हे। का? चुप हो, चुप। चुप। अच्छा, ये बताओ, तुमन हा कौन गांव रथो? हमर हा? हाँ। नांदगांव चिखली। नांदगांव चिखली? सुन ना। काय? तोर ददा का नाव हे कि पूछथों? हमर ददा के? हाँ। बड़हर नाव हे। अरे डायरेक्ट काकर लइका रे? बड़हर के। बड़हर? उही। अरे उही बड़हर। अच्छा, जेकर से हमन परेशान हन। हमन परेशान हन रे। हाँ, हाँ, हाँ। वो। समझ गे भाई, समझ गे, समझ गे। अब तो मैं ओकर मजा चखत। अरे। हाँ। अच्छा, ये बता। काय? तोर का नाव हे? मोर नाव कुमारी। कुमारी? हाँ। ए, काय? तोर का नाम हे? हमर नाव? हाँ? हमर नाव दुलारी बाई। शुभ नाम। ए, हाँ? तोर का नाव हे? मोर नाव? हाँ? क्लियर हे। अउ ए गा, ते अपन नाव ल बता। मोर? हाँ? डायरेक्ट। डायरेक्ट? हाँ। ठीक हे। ठीक, ठीक। डायरेक्ट? हाँ। जमही। जमही। है ना? हाँ। अच्छा, ये तुमन हा हाँ। अपन ददा से परेशान हो ना? एकदम। हाँ? बहुत मारथे पीटथे ना? हाँ। हैं? अब्बड़ मारथे पीटथे। मैं सबसे ज्यादा परेशान हूँ यार। बैठ बेटा, बैठ, बैठ। हाँ। बेटा, तोरो काम बनही, बैठ। हाँ? हमरा साथ दो ना। हाँ। तो ऐसे करो, हाँ। तुमन परेशान हो ना? हाँ। है ना? अब्बड़ परेशान हन गा, काला बतान। हमला साथ देव त हम तुंहर परेशानी हट जाही। साथ देबो? हाँ। कैसन ढंग से गा? हाव भर तो कहि देव। हाँ। ठीक है? हाँ, ठीक। धोखा भर मत देना। नहीं देबो। तहु मन मत देना हो। फिर हम सब बना लेबो उधार, नहीं लागे। तो एक कन रास्ता बता देना। चल ना। रास्ता ला? हाँ। हाँ। चल।